नमस्कार प्रणाम। रउआ लोगन के दूरदर्शन समाचार के भोजपुरी बुलेटिन में स्वागत बा। रउआ संगे हम हई ललिता सिंह। कौन खबर रहल खास राजनीति से लेके विभिन्न क्षेत्र से जुड़ल खबर पर बा हमनी के पैनी नजर। त आई नजर डालल जाओ प्रदेश भर के खबरन पर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बिहार दौरा पर बाड़े। अमित शाह शाहबाद के डेहरी और बेगूसराय में बीजेपी नेता लोगन के साथ बैठक करी है और चुनाव की रणनीति तैयार करी है। अमित शाह के दौरा ऐसे भी महत्वपूर्ण बा काहे कि शाहबाद में 2020 में एनडीए के प्रदर्शन बहुत बेहतर न रहे। शाहबाद के 22 सीटन में से खाली 2 सीट पर एनडीए के जीत मिलल रहे और जदयू के तक खाता तक न खुलल रहे। लोकसभा चुनाव 2024 में भी शाहबाद के सीटन पर बीजेपी के बड़ झटका लागल रहे। आरा बक्सर जैसन सीट भी हाथ से निकल गई रहे। ऐसन में शाहबाद में बीजेपी की तरफ से एह बेर पूरा जोर लगावल जाता। उन्हें अमित शाह के दौरा के खातिर रोहतास में सुरक्षा बढ़ा देवल गई बा। पूर्वी चंपारण जिला के पिपराकोठी राजेंद्र प्रसाद कृषि विज्ञान केंद्र में बीजेपी सांसद राधा मोहन सिंह की अध्यक्षता में 3 दिवसीय कृषि मेला के उद्घाटन भइल। कार्यक्रम के उद्घाटन राज्यपाल आरिफ मोहम्मद खान कइलन। एह दौरान वहां के कहनी कि मोतिहारी के ई कृषि विज्ञान केंद्र किसानन के खातिर भारत सरकार के राष्ट्रीय संस्थागत रैंकिंग मानक पर ई विश्वविद्यालय के 14वां स्थान प्राप्त भइल बा, जवन पूरा देश के गौरव बन चुकल बा। यह अनुसंधान केंद्र किसानन के समृद्धि और आर्थिक प्रगति के मार्ग प्रशस्त कर रहल बा। भारत सरकार के राष्ट्रीय संस्थागत रैंकिंग फ्रेमवर्क 2025 में कृषि एवं संबंधित क्षेत्रों में 14वां स्थान प्राप्त किया है, जबकि पिछले वर्ष ये 29वें स्थान पर था। और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मोत्सव पर बुधवार के दिन सासाराम सदर अस्पताल से स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान की शुरुआत भइल। सांसद मनोज कुमार आ विधान परिषद सदस्य निवेदिता सिंह दीप प्रज्वलित करके कार्यक्रम के उद्घाटन कैली। ई अभियान खातिर जागरूकता रथ के रवाना कइल गइल बा। ई कार्यक्रम में जिला प्रशासन, डॉक्टर लोगन, एनएचएम कर्मी आ भाजपा नेतागण मौजूद रहले। सांसद मनोज कुमार जनता से अपील कइले कि लोग शिविरन में पहुंच के निःशुल्क सेवा के लाभ उठावे। उन्हें एमएलसी निवेदिता सिंह कहली कि औरत स्वस्थ रही है तो परिवार आ देश भी स्वस्थ रही। तो परिवार स्वस्थ रहेगा, परिवार स्वस्थ होगा तो देश स्वस्थ होगा, ये मोदी जी का विशेष मानना है। और जिससे कि उन्होंने मोदी जी ने महिलाओं के प्रति प्रतिदिन उनका जो सोच होता है कि हमारी महिलाएं आगे बढ़े, सशक्त बने, आत्मनिर्भर बने। उनका दिल कितना बड़ा है गरीबों के लिए, महिलाओं के लिए, माताओं के लिए। उन्होंने अच्छा बात कहा। का संदेश रहेगा कि सभी माँ बहनें और जितने भी हमारे ग्रामीण इलाका से लोग आते हैं तो उन्हें आप सही उसका इलाज करें। और मैंने देखा ये नया बिल्डिंग, बहुत ही अच्छा बिल्डिंग का निर्माण हुआ है सासाराम में, तो इसका लाभ मिले जनता। और पश्चिम चंपारण के बेतिया नगर निगम क्षेत्र के उत्तरवारी पोखरा के शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पर महापौर गरिमा देवी सिकारिया द्वारा स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के शुभारंभ कइल गई। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन के उपलक्ष्य में शुरू भइल अभियान के उद्घाटन करे के बाद महापौर श्रीमती सिकारिया कहली कि औरतन, किशोरियन और बच्चन लोगन के स्वास्थ्य आ पोषण के मजबूत करे के उद्देश्य से 17 सितंबर से 2 अक्टूबर तक देश भर में चलावल जाए। देश के करोड़ों महिला लोगन, बच्चियन और बच्चा लोगन के स्वस्थ बनावे के ई योजना से मध्यम और कमजोर वर्ग के खातिर आज के दौर में बुनियादी आवश्यकता बा। कैमूर जिले के भभुआ स्थित हनुमान मंदिर में भाजपा कार्यकर्ता लोगन और ग्रामीण लोग मिलकर हवन पूजन कर पीएम के लंबा उम्र और यशस्वी जीवन के कामना कैलन। भाजपा के पूर्व जिलाध्यक्ष जितेंद्र पांडे कहलन कि ई पूजा हवन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मोत्सव पर उनकर स्वस्थ और दीर्घायु होखे के शुभकामना खातिर कइल गइल बा। वहां के कहनी कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारत के वैश्विक पटल पर प्रतिष्ठा दिलवले बाड़े और उनकर लंबा उम्र के खातिर ई विशेष प्रार्थना आयोजित कइल गइल बा। वहीं आचार्य
अरनी भारद्वाज बतवले कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मोत्सव के विशेष रूप में मनावे के खातिर भभुआ शहर के हनुमान मंदिर में वैदिक मंत्रण के साथ पूजा अनुष्ठान और हवन करावल गई। तरौआ लोगन देखत रहनी भोजपुरी बुलेटिन। काल यही बेरा फिर से हुई मुलाकात, तब तक खातिर प्रणाम।